हम बिहार के पूर्वी चंपारण जिला के प्रसिद्ध बाबा सुमेश्वर नाथ धाम अरेराज धाम के यात्रा करावत बानी। आप सब भोजपुरिया भाई लोगन के ई जिला मुख्यालय मोतिहारी से लगभग 28 किलोमीटर पश्चिम से दक्षिण कोना पर ई भव्य शिव मंदिर अरेराज में स्थित बानी। यहाँ 12 मास मेला लागेला। मोतिहारी से लगभग 23 किलोमीटर गेला के बाद एगो माँ शान माई के बहुत बड़ा मंदिर मिली। वहाँ रुक के माता के दर्शन करी। यहाँ लगभग पूरा महीना भक्तन लोगन के भीड़ लगल रहेला। चलिए देखिए वहाँ से जुड़ल कुछ खास दृश्य। सबसे ज्यादा तो नवरात्रि में भीड़ होला। नवरात्रि के आखिरी दिन बोले था विजयदशमी के कुछ भक्तन के लोगन के अरमान पूरा भइला पर यहाँ कुछ पशु के बलि भी देवल जाला। रोहन यहाँ नवरात्रि में जा सकत बानी। अब आगे बढ़ी 1 किलोमीटर गेला के बाद रोड से पश्चिम दिशा में रवा एगो नीम के पेड़ के पास एगो मंदिर देख सकत बानी। यहाँ रवा साक्षात माता के निमिया माई के दर्शन कर सकत बानी, जे कि एक विशाल नीम के पेड़ में आम रूपी अवतार न भइल बाड़ी। कोनो ज्यादा दिन ना भइल इनका निकलला के यही साल अवतारित भइनी माई। अब आगे बढ़ी लगभग 100 किलोमीटर गेला पर रवन के बहुत बड़ा पोखर देखम, जे अंग्रेजों द्वारा बनावल गईल बा। यहाँ नहा धो सकत बानी। लगभग अरेराज पहुँच गईनी। रवा 1 किलोमीटर बा। अभी यहाँ से शहर के शुरुआत हो गईल बा। अब मंदिर के दरवाजा पर बहुत पंडित लोग दिखाई दी। यहाँ कोसों दूर शिव के मोह माया के भक्त लोग आवेला अपन मनोकामना पूरा करे खातिर भगवान शिव के खुश करेनी। ई बाबा सुमेश्वर नाथ के महिमा बहुत ही अपरंपार बा। कोई यहाँ से खाली हाथ ना जाला। बहुत दूर दूर से जैसे नेपाल, पड़ोसी राज्य यूपी और झारखंड से शिव भक्तन लोगन आवेनी। सबसे ज्यादा यहाँ सावन के पूरा महीना कांवरिया लोगन के बहुत बड़ी भीड़ रहेला। ता चली करी भगवान शिव के दर्शन। अब रहल यहाँ मेला के बाद के तो पूरा सावन भर रहेला। अब रहल यहाँ के मेला के बाद का तो पूरा सावन रहेला। सावन बीत गएला के बाद भादो में सबसे कठिन परीक्षा देवेला। भक्तन सब लोग 80 किलोमीटर दूर मोतिहारी से पूर्व लाल बगैया घाट से नंगे पांव रोड पर दौड़त मात्र बाहर घंटा से भगवान शिव के जड़ चढ़ावेले आवेनी। जेकर मन्नत शिव जी पूरा कर देनी वो दौड़ के आवेला। सोमवार और शुक्रवार के कुछ ज्यादा ही लोग आवेनी। यहाँ हर रोज कम से कम 8 या 10 गो शादी जरूर होला। मंदिर परिसर में आसपास के गांव के लोग शादी के बाद लगभग 5 दिन बाद यहाँ आके मौर जरूर चढ़ावेला। साथ में दूल्हा दुल्हन आ परिवार जन आवेनी। यहाँ स्कूल कॉलेज तो सब बानी, बस यहाँ एक ही चीज के दिक्कत है, वह रेल सेवा नहीं खे। यहाँ ई रहल चंपारण के धरती के प्रसिद्ध जगह की कहानी। बिहार के सुप्रसिद्ध बाबा सोमेश्वर महादेव मंदिर में उमड़ पड़ा आस्था का सैलाब। नेक्स्ट 9 न्यूज रूम से प्रियंका राज की रिपोर्ट।